भागो जा हमनी को चला लिया हमारा ओनिया अरे कहां हो अरे आई कब मुंह ना देखावे रे बरा मुंहवा घर के जतो रे के हो इपी भैया है भैया हम भगवा कहे कि काहे ना हमारे भैया के संग खुश रह लिया हमनी से बोलत रह लिया माई रे अरे माई कह रे तो के ना समझा दे है देख ले होय कौन मरल रे अरे भाई हम अरे भाई ऐसे बोले ले चाचा का लड़का चाचा का लड़का ए भगवान जी अभी कने कर बोलिए निकले लागल एही से ना बोलत ले मन हुस लेखा बतावा 2 दिन के अंदर हमर लड़का बाहर चल गइल ना लड़का से ढंग से बोलत ले ना एकरा से बोलत ले ना हमरा से हम कहत नहीं कि दाल में काला बाटे अभी का अभी करी महदारी के फोन लगा के कर भाई है कि अगर भतार है फोन लगा तुरंत ले पूछे फोन मत करें इनसे हम बहुत ज्यादा प्यार करें ना ही हमर आई हो करब मोल तई धरे में नाच दे रहन हम इनकर से प्यार करिला प्यार करे एकदम से रहे कदम मेरी बेटी के बिगड़ते ना रे मम्मी जब एकरे संगे खुश बड़ी ना एकरे संगे खुश बड़ी तो अभी के अभी एकदम यही गोड़े हाथ निकल जो एकदम भगा दे जल्दी से घर में से निकाल दे आंटी सुबह रही पाछे के गांव में अच्छा चलो कोनो बात नहीं की इहो ना देई तो होखी त ना लकड़ी लावना के दिक्कत हां आ एगो तो पतो है कि अलगे चिंता बाटे चलो पानी लिया के तो पाथ ले तनी एगो तो पतो है कि अलगे चिंता बाटे हां समझ में नहीं आवत आ कि काहे मुंह फुलौले बिया ना ठीक से बोलतिया ना चलतिया हम अपनी मर्दों ले नहीं बोलत चलत हो हां का चीज के कमी बा कुछ के कमी बाटे चाहे दुख तकलीफ बा तो कही कि हाँ हो बुढ़िया हमारा के चीज के दिक्कत होता तो हम ओकर उपाय करती अब हम ऐसी कैसे जान जेबो आई अगम जानी ना नहीं देवी देवता तना नहीं कि हम ओकरी बारे में जानो तनी को वो बोलते नहीं खे हेने जाता नहीं तो हेने मुंह घुमा लेते एने आवता नहीं तो हेने मुंह घुमा लेती या बताव आ कम से कम आज शादी से आज के अइले 3 दिन हो गइल न कनिया आइते बोले लागत तरी सा फोन में तो बड़ा बोले चले बहुत बतियावे आज 3 दिन हो गई शादी से बाकी देखो करा बुझात नहीं कि ओकरा मोती में का भइल बाटे का करी जाके पूछी कि का करी आ छोड़ जे कोनो बात हो तो खुदे अपनी मन से कही बताओ लइकावा से ढंग से बोली तो हाँ तो मरद के हेंगा नहीं कल जाला हो लगे उठत बैठत है ही नहीं खे ओकर शौक ना होई कि हमर मेहरारू में लगे का करतड़ी जुकिया बैठ के अब देख रे बुची अने गोबरा पाथे जान ली अपनिया भुला गइनी त जो न ले ले पाथे दी गोबरा तो एगो बात कहे कर अब भौजी के का भइल बारे बोलत नहीं की मन से का जान ओकर बीमारी होवे कि का होवे बता बियाह क के आज बता आज तीसरा दिन हो न हां आइते बोले लागत तरी स हम काहे खातिर उल्टा सीधा बोले जाई हमार कौन काम बाटे के तो चाहिए कि हां माई बाप के याद आवत हां जब माई बाप के याद आवत तो ओकर फोन से बतिया लेबे के चाहिए हां की कर बेटी ने की हम अपन लड़के के बियाह शादी करब तो तू ना ससुरा जेबी हां तो सब तो अपन अपन माई बाप के छोड़ के आउते बाटे तो हेंगन तो नहीं कर आ काहे ना टेंशन ले रे हैं एगो तो दौड़ धूप के बियाह शादी कहनी एथु कहनी आया के तमाशा देखावतिया तनी खाना वाला बना देतनी हां नखुन पालिश के टीका लगैले रहत ना हो उगच गेले ठीक कैली हबी चल जा दे टेंशन मत लइकी बिंदी लगावेली सर नखुन पालिश के टीका लगाले तारू बनो तारू ढेर उ जान तड़ी कुल लइकी लगौले रहली से त हमर मन कर कुल लइकी अपन मुंह मरे तो तू मरबी का बनाई खाना बनाई जो जाके देखला से जोन खबु से तन बनावा से हट हम जाके अपन गोबर पाथी पानी लेके आओ तनी रुक जा तू का पानी लेबू तो हरी भरोसा हम बानी हैं आजकल ही बना कि जांगर चलावो तो सब कुछ जांगर ना चलावो तो कुछ नहीं खे हम तो ये कहनी है भगवान ठेहू ना आई आँख कब बनौले रही है ताकि अपन आदमी 1 लोटा पानी लेके पी लिया तू कले ना तो ई ले बना तो सच में कहत नहीं कि दुनिया में केहू पूछे वाला नहीं के सब आजकल मतलब के स्वार्थी बा केहू देखत नहीं खेनू ये दादा केहू देखे मत आवत है जबड़ा ये कनिया बोलत काहे नहीं खूब बोलत काहे नहीं खूब मुंह ना देखलू जा तो अंजनी से बोलता नहीं अपन मुंह ना देखली सन मन करते सब तोड़ दड़ के देख दे पपीता फरल ये कनी के पपीता में आग लगे जर जा कनी के पपीता बोलती हो जी गवा सोचत है जनो
उहो नतिया कैसे होता ए रनिया हमार सजनी हई हो कहतड़न सोचतड़न कि उनकर ऐसन के हमर सजनी कहला ये नहीं के अरे हमर बना सजना कितना मन नजर के यार बढ़िया रहे कितना हमके मानत रहे जान से भी ज्यादा उ त माई बाबू के चलते बियाह शादी क के ही जिगवा आ गईनी चोहाई दादा हमरा अइला 3 दिन हो गइल लेकिन 3 दिन से कोनो से नइखी बोलले ठीक कइले बनी यही से तो अपन चुनरियो नहीं हटावत कि हमार देख ली केहू सुंदर है इतना मुँह बा खाली हमार उनकरे खातिर मुँह बा इतना सुंदर और केहू खातिर नहीं खे भइल बड़ी जब बड़ा निक अंजनी के कनिया सोचत है कि गोड़े मिसे खातिर आइल बड़ी कनिया गोड़े दबैया ना गोड़े मिसियन अंजनी के बना के भर भर छिपा दे भूरे खातिर ऊ भर हम छोड़ दिया जा ऊ हम लड़की ना आई ठीक बा जा तनी फोन बेरा करे फोन क के बोला के चल जी उनकरा संगे देखो कैसे बोलावत तनी हेलो हेलो का हो तू का हो 3 दिन बाद याद कर तरू अरे ना हो ऐसा बात नहीं खे हम तो के हमेशा याद करी ना लेकिन असल बात बनू कि हमार मोबाइल में फूट गई रहा आवत समय गड़िया में रोत रहनी ना तब मोबाइल फूट गया ते बरा उहे बनवा के ले आई लऊ हम सोचत रहनी कि तू बतौले रह तू रास्ते से उठा ले लाती तोरा के गाड़ी में से अरे हमर जानम त ई चाहते बनी तू का कहब तू तो हमर मुंह के बात छीन ले ल ठीक है बा बोला ये सुन ना हम कुछ नहीं के जानत कसम कह के हमरा के जी वाले लिया चलो ना हमर ठीक नहीं खिलावत जानता रहो 1 मिनट 3 दिन से बाड़ू टच नहीं खून कइले भतारी से ये भगवान सही कहाला मरद जात पन कबू विश्वास ना करे के मरद जात 1 नंबर के शक्की होला सन हमारा पर शक नहीं खून करत यार के काहे शक ना करम बोला ना हमरो पर शक बा हो तू हमरा पर काहे शक कइला पहले कह तर टच नहीं के तोरा 3 दिन हो गए तका आदमी एक रात गुजार लेला 2 रात गुजारा त शक ना होई त ना ये बतावा ना तोरे लेखा हम ना ठीक बनू तोरे लेखा अब खोलवा मत हमरा के जैसे अपना भैया के साली से प्यार करत रहो से ही समझता का ना ना ऐसा बात प्यार तोरे से पहले बानी दिल देले बानी लेकिन शादी तोरे से कइले रहती लेकिन तू शादी कइ लेलू दूसरा के सेनूर दूसरे के नाम पर कइ लेलू हमारा हाथ के नाम मेहंदी रचैलू ना चल गेलू दूसरा बातार के लगे हाँ ये तो बात सही कहतर ना हो लेकिन तोहरे नाम लिखवैले बानी ठीक बानू देखी ना मामा नाम देखबा नाम काली के लेबू नाम पढ़बू हमार तहार नाम हम ना लेब काहे कि हम खाटी भोजपुरिया मेहरारू है ना अच्छा पहला अक्षर बता दे का बा नाम वो ना ना देखा तो रूस जाए बताओ का है हम कहता नहीं ना बताए तू जब पूछला हुआ ना कि टच कैले बड़ू कि ना एगो बात हम पक्का जैसे सीता जी पवित्र बाड़ी न वैसे हमहू पवित्र बनी ठीक बानू रामायण के बात याद रखलो ना याद ना माने जोन तू बात कला वो बात के हम करनी ठीक बा तब कहाँ आई हम तू ना चुपचाप हमरे घर के पिछुआड़ी आ जा ए जिगवे एगो बड़का बड़का पपीता फरल बा कहई कौची ह ई लमका लमका पतैया ना होला रहर के दाल कहाला नु उहे हा ओ जगह हम बानी आ जा ठीक बा ठीक तब पागल कैसे कहता कि छुए नहीं खूने देले टच नहीं कैसे न कैले ई का जानी पागला कि हम मरद त मरद सास ननद कोनो से नहीं खी बोलत यहाँ तक ले कि अपन मुँह नहीं खी देखले आवत ये ससुई तो फट से नहीं होइसे कह लेतन आवसु हम अपने ना यार के संगे भाग गनी तो कहन के का कलहिया जा तनी बाप रे बाप कितना गांव कोगो गांव पार कनी अरे नगारा वाला गांव पार कनी बलिया वाला गांव पूरा पार कनी बक्सर वाला भी गांव पर कितना दूर बा उनकर घर 3 दिन बियाह भइले भइल इतना दिन के बाद याद कैली ह पहले दिन ना बतलो रहती तो हम चलिए रहती उनके डोलिए से उठा के अपना लेके चल गल रहती बाहर बियाह कर रहती अपना हाथे बोलोले बड़ी चलो कोनो दिक्कत नहीं के हो प्यार कैले बड़ी हमारा से झूठ बोलले नहीं खी टचो नहीं की कैले ओ भातार से यार है हमारा के भातार बनावे के तो का करो उनको हमें ना कमी नहीं खे सब उनकर माई बाप में कमी बाटे जबरदस्ती बियाह कर लिया कोनो दिक्कत नहीं खे आज आइल बानी हमरो प्यार जिंदाबाद बाटे एकदम झंडा गाड़ के आई कोनो दिक्कत नहीं खे आवत नहीं हो आवत सजनवा आवत
क्या कहले बने हम डेराय थोड़ी कितना गांव पार कइला के बाद उनका घर लौकल बाटे हुए हम मड़ैया वाला वही मड़ई में वही हम बोलौले बड़ी जाली वाला मड़ई में ठीक बा देख ली कोनो नहीं खन न त पकड़ाए तो मुअली के मार मरियन सा हमरा के बहुत डंटा डंटा लाठी लाठी से मरियन सा चला एगोड़ा पिटाइल रहे चंदना जी हजूरी ना करी अरे जी हजूरी ना करी प्यार लड़ी प्यार धरी ऐसन प्यार ना करी अरे अखिया लड़ी त प्यार होइबे करी प्यार होइबे करी दोनों हाथ थपरी हरे बजैबे करी अखिया लड़ी त प्यार होइबे करी प्यार होइबे। बाप रे बाप एकोनी के हमरा के मुआ देल बैसन का जानू वो कब आइन हमारा तो हेडक हो गेल बा जल्दी अइतन न तो हम चल जैती उनकर संग बड़ा खुश रहती एकदम खुशी से हम पागल हो जैती बतावा हो भला तो का कनिया ई बताव कि जब देखो तारू तब मुंह तोप ले तारू हेने बैठतनी तो होने मुंह घुमा ले तारू अरे हमसे कोनो गलती बा त बतावा कि हरे बुढ़िया गलती कइले बाड़ी हैं का हमरे घर में कमी बा का चीज के कमी तो के लौकता कि तू एने कर तारू तनी हमरो के बताव तबे न हम जानम बोलत नहीं खू अरे ऐसे कर ससुर ना है कि हुए छोड़ दी ना मम्मी जी अरे एगन तो फोना पर टुनु टुनु बोलत रहलू हो बेबरे मने का हमारी में खराबी बाटे कि तू एने कर रहल बाड़ू ते मने मम्मी जी पूरा उघार के मुंह सब कोई के देखा ते घर में के बा ऐसे बैठ बतावा का दिक्कत बाटे हैं तारी माई से हम कम जान मान करतनी हम तारा के कुछ बोला नहीं है कि गरियौनी है कि का कनिए बतावो तू अबे से रहन चाल देखावे लगल हुआ पर बड़े बड़ा रोहन चाप देखे वाली भइल बड़ी सोचत काहे बाड़ू हो अरे बोला हो बतावा हो एगो ननद बिया ओकरा से नहीं खूब बोलत हैं ना हमर लइकवे से ढंग से बोलत तारू त तू केकरा से बोलब वही बतावा ऐसन बात नहीं मुंह घुमा लेलू हो ने कहाँ जा दी हरू तो कहना कहाँ चल दी हलस सच में ये अपना मन के लागत ही है होए देखा ना गुम सुम लेखा उठला चल दी हलस हैं एकर तो बुझाता कि दिन पर दिन पगलाती है का हो हैं एक पैसा के कर बुद्धि नहीं खे बोला नहीं कुछ को हाँ या ना के जब मैंने चल दी हलस हमारा कुछ ना कुछ तो जरूर दाल में काला लागत आटे चाहे केहू कुछ कहो सच में बतावो तनी तो अच्छा चल ठीक है बा का करे के बा जे गुड़ खाई पर ना के छेदाई आज न त काल तो पता चलिए जाई सच्चाई या एथु का पता तो चल जाए ऐसा बात नहीं कि पता ना चली कैसे तो कह जाला कि परका ये बिलार खबुल्ला बदा के मार उहे हाले कर बाटे आज न त काल नहीं खेत होत न आ जहिए पता पा गई कुछऊ के कि यही खातिर के हैसे करतिया ओकरी बात तक त इहे रही कि त हम ही रहम ना निकाल देनी घर से त कहियन कि फलाना बोका कहत रह अरे दादा हमर तो खोजत खोजत तुम करे के बुझा दे कि बिहान हो जी का जाने कब आई हन समझे में नहीं खे आवत जोरे मोड़ी झौस ऐसे तो कहे कि जान या परानी एको बार फोनवो नहीं के कइले आ का जानी कब आइबे हेलो हेलो कहाँ बाड़ा हो अरे कहाँ बड़ा है जंगलवा पड़े पेड़वा पड़े तावत बनियन हुए ना तो जलिया वाला गेटा बा हाँ हो जले ठीक बाटे कहाँ बाड़ू तू अरे हम ही दे बने कहाँ अरे हम पिता भी भाई अच्छा हाउ जोन रारिया कुल जमल बा हाँ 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 अच्छा ठीक बाटे तैयार बाड़ू ना अरे हाँ भागे जल्दी खाते तू जल्दी आवा ना हमार बुझा तक एक जगह साफ फूला फोन लगा बतानी ठीक कजन का हम बड़ा ना वतन चलो अजन एबरा आइबरा चल जिम न त ठीक हो जी आइल बेड़ी जे कनी बोलत कहने को बोलत नहीं जानी से मुंह ना मुंह बैले रह जा सोचते जा इतना सुंदर लड़की के हईसन घर में रखे जा कितना बढ़िया सपना रहे दादा कि हम बढ़िया घर में जाए बढ़िया घर में हमारा बियाह शादी हो केने भाई रे दादा अरे केने बाड़ू बुझाते नहीं छे चंदा बाप रे बाप का जानू को वही नो अरे मम्मी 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 आ गई नहीं बाप रे बाप बुझा त कि जैसे भौकाले आके गिर गइलो वैसे तू अब तर तार मरद है बने वाला मरद
हम कही कि हाउ शैतान के कहत रह। अरे दादा शैतान के तारा खातिर देखा ताड़ू कितना गांव पार के कहनी है, नागरा पार कहनी गांव वाला, रेकुआ पार कहनी है, खायरा पार कहनी है, नवाबगंज, तब तोहार घर मिलल। इतना दूर बियाह करे करायला तारा के दिन देखत है दुल्हन के भेष बना के वैसे ही बैठल बानी, कोनो के अपन मुंह नहीं देखैले 3 दिन से तोहिए से। तब तो के कला होता तू सोचला कि हम तारे संग टाइम पास करना, बहुत प्यार करना। महिला बड़ी किना रे 3 दिन मैंने मौका तनी का ना मौका नहीं को कोनो बात नहीं के तनी मजाक कर लेनी है। का तैयार बाड़ू? मजाक कर, हम मजाक के मुंह में नहीं खे, हमरा के जल्दी लिया चला यहाँ से। मान लगे ठीक बाइल बनी त एगो चुमा देबू का? एगो चुमा द ठीक बा लेला द हेनी आवा। नहिले नहीं खिका रे को दिन बाद, सही बात है कि 3 दिन बाद तभी से इंतजार करता ही। आही रे बाप रे बाप कैसन कैसन धूर माटी नियर महकता, नाला नियर महकता। चेक न हो माने ऐसे बोलत रहा जैसे बुझाता कि तू हमरा न हइले से प्यार करला, हमसे ना प्यार करे। ना ऐसन कोनो बात नहीं के। चल वैसने बात हमरा ठीक बा, ले लिया के जहां चलब तो वही नहा ले हम जहां मजा ना जाए। कहां जी? मुंबई चलो तो चला मुंबई पासे न बा, कोनो दिक्कत नहीं खे। अच्छा ठीक बाटे, हेने घूम। हां बोली। आई चांद के टुकड़ा बाना देखा स्कूल में पढ़त रही तो तू सूट में कितना अच्छा लागत रहो, साड़ी में महा बोकस लागत रहो। साड़ी में तो के रख बियाह क के ना, हम साड़ी ना पहनम, भारी लागता। उहे तो हमहू कहत नहीं झांझा तक लिया के जाई आ मंदिर में ना भगवान के साक्षी मान के बियाह करब तारा के। ठीक बा ना? अरे एगो पंडित बा, पंडित से अपन 2-4 रुपया पैसा दे के अपन मंत्र पढ़ावा के आ गठबंधन में बना दिली अपन। ठीक कैसन ना? ठीक कहत ठीक बा ना? ए जी जल्दी हमरा के लिए चले लिया जाए के त तैयारे बानी हो। सोचा तनी कि चला कुछ पैसा रुपया नहीं खे को तनी गहना कोनो बात नहीं के। गहना हमारे मंगलसूत्र बाटे बेच दे हम, फिन कान में के तने की पहले माने कि नथुनी बेच दे, मोबाइल बेच दे, लेकिन हाँ अपना संगे रखी। ठीक बा? माने कि अब ये तनो से हम गिर गए कि तारा के हम गहना रुपया बेचे जाई। ओहो गहना तो का भइल जी ऐसे काहे कहतनी? जोन हमार बा और बाटे, जोन और बा हमार बा। हां चलो कोनो बात नहीं के। अब मान लगे दोनों जनी के बा अब कमाई ली तब अरे एगो का 2 गो 3 गो 4 गो हजारों तो आके गहना किन दे। ना का नथुनी 9000 के किनम, बाली 12000 के किनम, आ गला का हार ना 20000 के किनम। का गानी ना? ना सही कहतनी। तो चल जी। चल। तुझे देखा तो ये जाना सनम, अरे प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाए हम, तेरी बाहों में मर जाए। चला चल पहले जल्दी चलो ना, भागना था क्यों देखी तो पकड़ा जाएगी हमनी को। चल जल्दी भागो जा, भागो जा हमनी को। चल लिया हमारा ओनिया। अरे कहां हो? अरे आई कब मुंह ना देखावे रे, बरा मुंहवा उघार के जतो रे के हो? चिप्पी भैया हे भैया हम भौजी भगवा कहे कि काहे ना हमारे भैया के संगवा खुश रहलिया, हमनी से बोलत रहलिया। माई रे अरे माई कहे रे तो के ना समझा दे। है देख ले होय कौन मरत रे? अरे भाई हम अरे हाय ऐसे बोले ले चाचा के लइका चाचा का लइका। ए भगवान जी अभी कने कर बोलिए निकले लागल, एही से ना बोलत ले मन हुस लेखा। बतावा 2 दिन के अंदर हमर लइका बाहर चल गइल, ना लइका से ढंग से बोलत ले, ना एकरा से बोलत ले, ना हमरा से। हम कहत नहीं कि दाल में काला बाटे। अभी का अभी करी महदारी के फोन लगा के एकर भाई ह कि एकर भतार ह फोन लगा तुरंत ले पूछी फोन मत करम, फोन मत करी। इनसे हम बहुत ज्यादा प्यार करी ना, ही हमर ओय हो करम मोल तई धरे में नास दे रहन हम इनकर से प्यार करिला। प्यार करे एकदम से रहे बाबा मेरी बेटी के बिगड़ते ना रहे रे। मम्मी जब एकरे संगे खुश बड़ी ना, एकरे संगे खुश बड़ी तो अभी के अभी एकदम यही गोड़े हाथ निकल जो, एकदम भगा दे जल्दी से, घर में से निकाल दे। आंटी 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 कहबे रे नथिया कहबे रे करे बता भतार रख लिए तबे ना हमरा से बोलत रहली। हां हम बतावा, हम कहत रहनी कि एक दिन पता चली जे। चल ना भाई मारा के गांव लगा था चार बात को प्यार कइले बनी। प्यार करे बड़ा नाती ना, एक घर में से तुरंत निकाल बड़ा ना, तो ले के अपनी माई के निकल जा, निकल जल्दी। अरे मत मारे जी। ले जात नहीं खसा रखे अगर पकड़ा तो जा जाके बतावा हो कौन जात बिरादर हो, कौन जात बिरादर ना हवे। चली जी हमनी के जना रहल जी ना भौजी का करे जालू तू मरवा रहलू हो।
बोली ना जी। थप्पड़ मुंह ना देखल तो है जा सबक जा ओकर संग अपनी बापे संग खुश रही है आ छोड़ होने गइल त विपत्ति जाब रे बाप अरे बाप रहबो कलिए त ओकर का आदमी सुख सवार से जान हवे हैं काहे कोहड़ा नियर मुंह ले लटकौले रहिए हेंगाने ना ढंग से बोलत रहिए ना चलत रहिए बड़ी सुघर पतो है बिया बड़ी सुघर बिया का सुघर बिया त लीला पर लिखल रहला तू ही सुगर सगर बलवा जाके अपन ससुरा में रहन देखा देबू त का तार ससुई जानी बतावा ना जिसन तोर पतो ये निकल गलियो ओ में हम ना है कि हमके गलत बना ना तो ओसन नमक बनाहू के नहीं के ओसन सौर सिखाऊ के नहीं के ठीक ना पता ना का एकर बाप मां तरीका सिखा के भेजले बेटे कि जइए ना ससुरा तक उनके लेके भाग जाइए उड़ जा दे रे काहे तू करे का बाटे हमर लइका कोनो लड़की हवे हैं कि हुए ओकर इज्जत जतटे चाहे तू बाटे बड़ी आदमी बतियाई फलान चिलान की उनकर पतोहिया हेंगा ने कहला ऐसे कहला तो ऐसे हमरा का मतलब बाटे भाइयों के जरूरी रहे तुरंत बियाह के तुरंत बाहर गइल अरे का करबू ना बोली चली त आदमी जेबे ना करी ओकर रहन से ना बाहर गइल ह आज ढंग से अहुर से रह रही त ना हमर लइका कर रही जा दे ना दादा एकर से बढ़िया हम मेहरारू खोजब कोनो सिधारी मछली ना कि सरत है एकर से बढ़िया मेहरारू खोजब आ बढ़िया आइवर के सोच समझ के बियाह शादी करब अपनी लइका के हां ये हम अब ठान ले ले बानी गोली त जास हमार ना गोरा के गोले सुखा ना रहले सुखा हमारा कोनो एथु ना रहला एकरी महतारी के फोन करके बता दे कि तोहार बेटी उड़हर गइल लेके दूसरा के ये रहन चाल सिखवले रहलु ह बाप हो बाप हे भगवान अरे सात घर दुश्मनों के मत ऐसन पतो दिया हो जन खखुआइल रहिया सत उहनी के मत दी ह बाप रे बाप हम तो गलती कइनी लेकिन ए दादा हम तो इहे कहब कि हमारा नियर केहू मत करी सीधा बात बाटे न त हम का छटपटा तनी हमारा से बेसी छटपटाए के पड़ जाई जब भी पति